मम्मी जी कोने देखी तो हम पाहुन आवतड़न आ उनका कबे ले भेजले बनी यहाँ के कि जाई जी तनी कटहर उटर ले ले आई निका अच्छा सब्जी बना के जीजा जी हम त खइहन तो वो गोइल बन तो 6 महीना ले वो नहीं रह गोइलन। अच्छा तो भिंडी को दो मन लगा भिंडी ना खा भिंडी के सब्जी उ ना खालन हमरा हाथ के कटहर के सब्जी बहुत रखो तो भिंडी है यार तो दाल बना दे बाबू। हां दलियो लिए सब बना के बनी सब दिए खाली बनाई के लेके अइतन तो बना देती हल ठीक बाटे हम जतनी एथी करे कपल लगी कुटिया पाटा ढोवा दे हे बुचियो छोटिया हां माई कनी की तो भौजी जोरे घरवा रह जी ना तो चलबे कुटी ढोवे घर में कहां इंगरा के लिया के दे हां जतनी कुटी ढोवे हम बाबू जोरे चलते भांगा भांगा बांध के जत ढोवा जे कालू बुनिया जे त कोनो ठीक बा ना कोनी कासी ले से भौजी के पाहुना में तो मीठा ले लेके दे दी लिया दिया भी ले दे ले देती त ठीक रह बोगरी नाम हम जाई ताहार गोदरेजा में के मिला रे तने बिस्कुट बिस्कुट ओरा गुल का केनियो सावेलन त 4 मुठा लेके फाकत रहलन मम्मी जी। अच्छा तो जा दो वैसे सामान के ना बोल कभी नया नोचर आइल बड़ू 3 महीना होइला भल 4 महीना बुझा तक एकदम दादी जा दाम लिया तेरे दुकान पर ले जाके भौजी चिंता मत कर जा तू करवा दे। हां करवा धरवा दे इनका जोरे पाहुन करवा तब ठीक है हम जाता नहीं खेता में खरियानी में तो सब्जी कटवा दी तो रह के पूजा धर सब्जी कटवा दी हां तो अभी लेके कहां रह भैया आइल बवन भेजले बानी कटहर ले भइयो न भिंडी एकरा बना कहां बड़े ना खालो आबुनी कितना टाइम ले लगा कटहर ले है मरचाई हम में दुगा दे आलू के तरकारी ना खोई हम आओ भैया काय खिसिया तल हो हित बनावे चार आदमी त खिसिया गेला तोहरा बुझला जानला ना बोले पकावा की छोटी बोलतिया ढेर बोल बे कतना लुबुर लुबुर बोलतैस रे काहे खिसिया तनी किसियात कहां बनी हम बनाओ कटहर बढ़िया ले बाप के मसाला डाल के बनाओ बढ़िया ले फ्राई करके कैसे बनेला कैसे बने जैसे सब्जियां बनी वैसी न बनी हो के कर में डाल दिए धूर माटी ओम पके खाती खिसियाई बनवा के तो खाएगा खाते नहीं खिसिया नी मने गोइलो मन घर वाले बतिया ला जब तो नहीं जानी तब का कर नहीं ते हूं बतिया ले बीच में लुबुर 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 बोले का जाई वो जाई भैया हमार पके का दो काट दी हम ले जाके जाके घर में छीड़ दिन हल्दी की धरी अगर सब उबाले खातिर बैठा दे चूल्हा पे अब 1 घंटा ले आछी जो चूल्हा पे बनावा के गैस पे का बनाइबू उबाल दी इधर रख लिया तन थाली आई जलिया तन काट तन रुको काहे खिसियाई बनी कहां किसियात बनी हम गोराजित का बनी कहां कर जतनी हम रे ये का हो के गरजा तनी हम के कहां गरजा लोकल तोरा आराम से तो बोलते बनी जाई तनी ले ले का छेना दुकानिया पले आई हम पाऊं मीठा पानी दे देब आखिर मिसरी आ चीनी ना नु देब काहे उतना पाहुन आइल तो धधाई बड़ाई दुकान में मार के भेज दे बाजारे कटहर लावे खाती अब भेज तड़े की जाई छेना लेके तो काहे इतना त करे हमर जीजा होतन तो हम ना खुश रही काहे इतना खुश तो रह कितना दिन के बाद तक बेट बाजार पर हम कोनी कटहर लावे ओ घर तो नहीं है पड़ा की छेना ले आई फिर जाई बाजारे नु हमारे याद है ना पड़ा तो का हो जाई जीजा होना तो ना कर सकी ना जीजा हमरा इतना धधाई बड़ उतना इतना तक इतना ना धधाई जीजा खाती बड़ी धधाई बड़ ऊपर 6 महीना तक एगो हो गइल बा बुझाता कि उनकरा से भेंट मुलाकात कइला काहे मोर काजी बिना भेटो तुम करले आओ तो अन कितना दिन के बाद एगो 6 महीना हो गइल उनका से भेंट कइले बुझाता कि कुल्ला को भी ना कइला ना आइबे ना कइलन कभी ना हमरा के जाय देता नहीं जा आवो तो हम तयाव भेंट मुलाकात ना हुई और सही सर समाचार हमारे लिए करियन निकल जन खाना पीने खा के कोई ऐसा बात बतियो थन जी पागल होनी का हमारे से न भेंट मुलाकात करे आवतन कि रहुआ से नइखे भेंट मुलाकात करेंगे कह दे तो कह दे कि हमारे से करी हन तो कोई के जीजा आई हन तरवा भेंट मुलाकात ना करे दे मैं समाचार सब ठीक बा कह दिए ज्यादा हमारा भी इतना कहीं ऐसे कैसे कह दिए देखो तो बनी रहुआ काहे नहीं भेंट मैं मुलाकात अपना मन के मत बोलो जानते बड़े हमारा के जीजा खाती हतना बोलता कि माने धधाई बड़े कि जीजा आवत तो हई लावत तो हऊ लावत ऐसन जीजा बुझाते नहीं कतना छछलोल जीजा बाड़न हेलो गोल लागतनी का समाचार बा हाँ रोना ठीक बानी ना आई जी जान तनी फोनवा न रख देले रहनी चार्जरवा में लगा के तखवा पे आ इधरिया भौजी संगे काम धंधा लगनी करवावे तो यही से ना उठा पैनी हां आ कनी हां कि कहाँ बानी दिन भर घूमी घूमी खाए पिए के बाद ध्यान नहीं के देवे के घुमाई के बाहर रखे इने के बुझत के जाके घूमे घर द्वारे पर लू का दिन बाटे त खा पी के चुपचाप रही चल जाता नहीं इधर उधर के अंकाची
सांझी के ना ओ कुछ काम हो जी चाहे सुबह होला। हाँ कहिए टिकट बाजी राउर। हाँ माई तबे रह जाए हम जनते बानी कि ये बतिया कब गए तब न जाई। जानता नहीं जी एगो बात कहे कर लगा भैया न भौजी पे इतना शौक करता न का बताई जी पैसे बतियो ना अब रहा बताई जब उनका पाहुन आवता न उनकर जीजा जी तो जीजा जी आवता न हित गन आवता न त खाना पीना बनबे ना करी निक नाउर तो कहता न कि जीजा जी आवता त मार तला फला भइल बिया हम कहे न त ना बना। अरे इतना शौक करता न त का एगो बात सुन ली रहा हैं। हाँ वो बतिया रहा के सिखाता नहीं कि एगो बात सुन ले कि हमारे पर मत शक करो। हाँ शौक करब तो जान ली छोटी छोटी जाए दे हम ना चिंता करी ना का चाची फोन कर तनी ना चाची आइल बानी माई का चाची माई कहाँ है भाई माई गइल बिया खेते ओरी हो तू जब देखो जब फोन पर पुट्टी ढोआ गइल बिया तारा के कहता फोने पर जब देखो जब बतियाते रहले दुल्हा से हाँ करबू मोर दैसन बना सके ना बतियू तो कहिया सके हई त हौ खान तू रे चाची आजकल के जमाना के जानते ना बालू मरद से ना बती बुझ ना तो कहिया सके अब हमारा से नहीं के बतिया तो दूसरा कैसे फंस गइल बिया ओनी के मन में ई चले लागता अब तब कुटिया भर दिन ढुआते बा घामा में होता माइले कुछ काम रहल है करबू कौन काम बतावा तारा ले कहे वाला ना हो बुझे बतावा हो चाची हम तब शादीशुदा हो गनी अब जोन बात है तन कह लेबे तारा माई जौन दिहन मांगम पैसा जौन तू ना नु देबू हैं नहीं ठीक कहतालू नहीं ठीक कहतालू अभी चाची आइलू ना गइलू बियाहे न भइल बा त तू का सब जान गइलू कनिया आइ रे त लइके उ सभी त गई का हां चल बोले ना छोला हो जानू कहतन जा के ना आ हे दादा काम के का दिन तो कर सासु खूब चढ़वा किन बिया ना सास तनी हई तनी का बोलता तो हाथे हाथे नाप नाप के देती है खाना बना हम सुना नी हमारा रिलेशन बा फुआ जी के कता लंबा चौड़ा फुआ जी के हमारा बुझिया ना उ गोतिनियन के तनी गोतिनियो कह के बोले सन जानते बा हमर लड़की पढ़ा लिखल है ओकरा बुद्धि बगे ई नहीं के केहू कह दिए खाली कोनो बात तो कह के ना कह देले बाते पर बोले घेर जाने ली माने लिए करे के खिलाफे रहली संगतिनिया जानते काहे के मुंह दिखाई में एकरा के मुंह देले रही अंगूठी बना के सोन के अच्छा अंगूठी पायल माने जौन कह देले जौन बना लिया ओ करी के ज्यादा चाची अब बहर के रहे के चाहिए देखलू ना हम शादी क के गइनी त केतना खुशी खुशी एनी गइनी हां उ त पहिले बा केहू के खुशी हो खेला जानू आ कने चल तनी दना माई देखी त द तनी हमरा के तो आवत जान तो हित न तावे वाला बावन जा के आवता अरे आयो हमारे दामदा के भैया भाई बे तो जान तो हमें पैसा उसा नहीं के कने तनी ले तो सब सामान दुकान से आए त माई खुद हमार भौजी के जीजा आवता एबे हां पता नहीं हाथ सके तो बाकी काम आई होई बात त पैसा मांगते त माइले बाकी हमरा के तनी चीनी चाहपत्ती दे त तनी चाय बना आवा दे आवा चीनी से बतिया ले ला आवा दे दे मम्मी जी कोने देखी तो हम पाहुन आवतड़न आ उनका कबे ले भेजले बनी यहाँ के कि जाई जी तनी कटहर उटर ले आई निगाह अच्छा सब्जी बना के जीजा जी हम तक खइहन तो वो गोइल बन तो 6 महीना ले वो नहीं रह गोइलन। अच्छा तो भिंडी को द मान लका भिंडी ना खाला भिंडी के सब्जी उ ना खालन हमरा हाथ के कटहर के सब्जी बहुत रखत त भिंडी यार तो दाल बना दे बाबू हां दलियो लिए सब बना के बनी सब दिए खाली बनाई को लेके अइतन तो बना देती हल्का ठीक बाटे हम जतनी एथी करे कहले लकी छुटिया पाटा ढवा दे हे बुचियो छुटिया हां माई कनी की तो भौजी जोरे घरवा रह जी ना त चलबे कुटी ढोवे घर में कहां इनकरा के दिया के दे जतनी कुटी ढोवे हम बाबू जोरे चलते भांगा भांगा बांध देती त ढवा जे चालू बुनिया जे त कोनो ठीक बा ना गोनिया कासी ले से भौजी के पाहुना में त मीठा पानी ले के दे दी दुकान पर से लिया दिया भी ले दे ले देती तो ठीक रहा बोगरी नाम हम जाई ताहार गोदरे जा में मिला रे तने बिस्कुट बिस्कुट ओरा गुल का केनियो साड़ेलन तो 4 मुठा लेके फाकत रहलन मम्मी जी अच्छा तो जाए तो वैसे सामान के ना बोल कभी नया नोचर आइल बड़ू 3 महीना होइला भाई 4 महीना बुझा तक एकदम दादी जा हम लिया तेरे दुकान पर ले जाके भौजी चिंता मत कर जा तू करवा दे हां करवा दे इनका जोरे पाहुन करवा तब ठीक है ठीक है हम जाता नहीं खेता में खरियानी में का
तो सब्जी जो कटवा दी तो हैं? सब्जी जो कटवा दी हां तो अभी लेके कहां बार भैया आइल बगन भेजले बानी कटहर ले भइयो न भिंडी एकरा बना कहाँ बड़े ना खाला आगुनी कितना टाइम ले लगा कटहर ले है मरचाई हम में दुगा दे आलू के तरकारी ना खोई हम आओ भैया काय खिसिया तल हो हित को ना चार आदमी ता खिसिया गेला तोरा बुझला जानला ना बोले पकावा की छोटी बोलतिया ढेर बोलबे कितना लुबुर लुबुर बोलता है रे काहे खिसिया तनी खिसियात कहाँ बनी हम बनाओ कटहर बढ़िया ले बाप के मसाला डाल के बनाओ बढ़िया ले फ्राई करके कैसे बनेला कैसे बने जैसे सब्जियां बनी वैसी न बनी हो केकर में डाल दिए धूल माटी कोन पके खाती खिसियाल बना के जे खाई खाते नहीं नी माने गोइलवन घर वाले बतिया ला जब तो नहीं जानी तब का कहता नहीं ते हूं पतिया ले बीच में लुबुर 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 बोले का हो जाई भैया हमार पकेंगा दो काट दी हम ले रखे के घर में छीड़ देना हल्दी धरी अगर सब उबाले खाती बैठा दे चूल्हा पे अब 1 घंटा ले आछी जो चूल्हा पे बनावा के गैस पे का बनाइबू उबाल दी इधर रख लिया तन थरिया जलिया तन काट तन रुको काहे खिसियाल बनी कहां खिसियाल बनी हम गोराजित का बनी कहां गरजत नहीं हम रे ये का हो के गरजत नहीं हम के कहां गरजल लोग तोरा आराम से तो बोलते बनी जाई तनी ले जाई त छेना दुकानिया पले आइम पाउन से मीठा पानी दे देब आखिर मिसरी आ चीनी ना नु देब काहे उतना पाहुन आइल तो धधाइल बड़ाई दुकान में मार के भेज दे बाजारे कटहर लावे खाती अब भेज तड़े की जाई छेना लेके पर काहे इतना त करे हमर जीजा होतन त हम ना खुश रही काहे इतना खुश वो तो रह कितना दिन के बाद माने बोला था कि डेढ़ बाजार पर हम कोई कटहर लावे ओ घर तो नहीं पड़ा कि छेना ले आई फिर जाई बाजारे नु हमारे याद है ना पड़ा तो का हो जाई जीजा होना त ना कर सकी ना जीजा हम इतना धधाइल बड़ उतना हित न तक इतने ना धधाइल जीजा खाती बड़ी धधाइल बड़ ऊपर आई 6 महीना तक वो हो गइल बा बुझाता कि उनकरा से भेंट मुलाकात कइला काहे मोर काजी बिना भेटो तुम करन ले का जन को बोई हम जीजा दीदी तो कहती है कि कबे के निकल गइल बा गाँव तो दूर नहीं खे कि ज्यादा देर लगता गाड़ी घोड़ा ना काम मिलल ऐसे तोरा गोड़ दबाए में मन नहीं के खाना तिली तिली अपने भातार के जे देखो तारे कैसे बोला तनी जी कैसे बोलत नहीं बोले के सहूर ना हो पढ़ा लिखल ना हनी मैं तोरा तक ठीक बम गमार मैंने जीजा हमर बता हो तो का हो हां हनु बता रहा हूं तोरे हां हैं अरे जब तोर बाप अबेला एही जे तो उतना तो ना बेचे होलिस देखे खाती जब तोर जीजा हो तो कहत बा झाको तो 3 हाली की कहां पाउन होइलन ना देख आदमी बन जो नहीं तो जानते भाई हमारा कितना का ना रहो मैंने कर रजे तनी आई मुंह खोलवाओ चाहतनी 6-7 महीना में कि हम खोल दी मुंह लड़ाई करी रोग से मुंह खोलबे ना तोर मुंह फाड़ मुंह अस्थिर कर देम तोर बड़ो मत रोग करे इतना तक कोनो आएगा तो रोहन चा दिखावे नहीं जा हमारा घर ऐसा इतना तो ना आवे लपुआ टाइप के बढ़िया ढेर मत जीजा से इज्जतदार बनी रहुए जीजा जीजा का करे बड़े है का करे जीजा जीजा ए ज्योति अरे खुश रहा बाबूला भूला गुरा ना रोवे खाती इंतजार में कल से पानी लिया के हम आ खा कैसा तार चेहरा हो गइल बा है बैठा कौन बाबूला रौरियात में हां गाना है कि हमरे घर के ही तो आदमी तब कोने हां रउआ के त हम पूछत रहला हम संकोचत आज रही बता बड़ा ठंडा पानी रखले बाड़ू चाह बनावा जाला बाबू पावटा रखत रहनी जी ठीक बा आ तू घरे बैठल रहे ना बाप लेखा बल्कि पावटा भुसरा खोइते त ना होई त ए मम्मी बेनाना जी बेटी नहीं खा ठीक बा अरे लागो कोई चाह बनावा जा हम सोचला हूं ना रही कि माने अभी होता ना हमारे से काहे ना ए बाबूया देखा परिवार हमने के बहुत बढ़िया मिला हाँ। खाए पानी सब करेली ए मम्मी सब कुछ ठीक है तनी जाई ना गैस आप से बैठा ले दू बात बतिया ए छोटिया हां माई तू फोन से बतिया तो रहे कहना आइबन भैया का रे बोल लग भैया अरे खुश रहा माई उठी बजरा हां हां चाची खूब बहुत बढ़िया जे देखा हमारे आए लड़का में के कोनो साड़ी दिक्कत ना नु बोला जी ना लड़का के साड़ी हो त हम बेटे हां यही से नु नमवे भुला गेलानी गोड़ लागली लगनी है ठीक बात तनी बढ़िया ठीक नहीं है काल ना कुछ डिस्टर्ब रहता माथा भैया चाह बैठा चलो तो चल बाड़ी तो जान तनी बिहारी में को डॉक्टर साहब बहुत बढ़िया इलाज कर रहे ए रुकी ना कोई समझला पहले ले झुरा के ओ बहुत अच्छा आ उ जे टी शर्ट में कहने पेन कोई जा उ रोग में ठीक लागेला ऊपर ना देखा ना हमरा को ना बोल सकते बा छोड़ दे ठीक बा
जरूरी कुछ का ना ठीक अरे माई तन माई से कोई खिसिया कुछ लेके ना आए नी हां ले आई मिठाई उठाई और रसगुल्ला बा आई खा दी हां मोदरा दूर से आए में कैसे हो गुलानी मगर कुछ दीदी कह ठीक भी आना कुछ चाचा। कह ये ज्योति हाँ। पहिला से तू ठीक लागत रे सोची हां आ तहार दीदी बार बार कहते कि जाई ना जी जाई ना जी जाई ना जी हम कि का जाई अब अरे कम लगती है ये एकदम हीरोइन लगती है एकदम हीरोइन लगती है हीरोइन लगती है हीरोइन हो गई उठ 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 तो हीरोइन बनाई है उठ उठ ना उठ उठ ना उठ उठ हीरोइन बनाई हीरोइन कितना बढ़िया लग रहा है कितना बढ़िया लग रहा है कितना सुंदर सर भाई हेवी हेवी अरे हेवी लग रहा है काय रे आ काय मारा मारी कला सही त ताके हीरोइन बनती है काय हो हीरोइन बबुआ का मारे हम कोनी जाती जे मारे देखो इतना तागुन तो माने हम खाए के तोरे को होता अरे वो चंडाल नहीं आई हमें ई बोला कि राक्षस नदिया राक्षस है राक्षस है हम आज बोलिए नहीं बहुत लग जाए देखो नहीं क्या बोले जाए हम मिस पूरी है पागल सन काय चार महीने तार दी जावे ना बोला सोई हैं ए सुनन में ए देखो दुनिया के नाम दी बे महाराज कहीं का बढ़िया पहिला पहिला हमारा हो गइल बेचारी तू बे अब हमारे जाए के चाहिए ये कुन्नी करे त ले गलिया ना राम राम पे हम चल जाई चल जो हटी ना मत उठा दे हमको नहीं अभी लट लट नी करे त ल हित कम के सामने आ जाना बात पे मारा मारी करे सन हमरा इहे नहीं के बुझात बे महाराज कहीं का ये के दूसरा दूला आज तक हम वहां के गंदा नियत से नहीं की देख हम ये कहलन कि ए ज्योति तू कितना ठीक लागत उ शादी बियाह होल त अब ई मैं महाराज खाती न अच्छा तनी हमरो का मारम ए बबुआ दलानी में बैठे दलानी दलानी में ना चाची अब हमरा जाए के चाहिए है कहां तक में जाए ना त चलाई हां दूसरा आदमी में आके तनी हम दूसरा दिमाग त बढ़िया से दलाई जानते बा ना के सड़वारे ना ता कमनी छाता बराबर होला ए मेरा नु सम ये बतिया कहत रही मगर कहां मनलस हां बेइज्जत करा के रख देलस हमरा पहिले के साड़ू सड़वाए न घर आगो बबुआ दलानी में बैठे अरे अरे खाना रे नतिया आ हितवा के सामने मौगी के मारा त ओकरा का बुझाई रे क्या भाई ओकरा हित तक सामने बैठे के लुरबा चपक के बैठा के बता कितना बड़ प्रेमिका प्रेमी हो ऐसे कहता ऐसे कहता कितना सुघर लागत हमर माई के कैसे बताओ त ल अरे बहिला कहत बारे काजी बेबी सुन माला मजाकुआ तनी हंसिए दे मजाकुआ है तो लेवल में रहो लेवल ऊपर उठे बतिया तुम ही ओकरा के हम ना कुछ बोली है रुकी जीजा हम रावे साथे चला हम ना लो लो माई लो खराब एकरा हम बताए कि गांव में हमारी इज्जत खराब कर लो लो तो चल बुझिए चलता साफ लंगटा बहू एकदम साढ़ू बहू की का बहू जीजा अब का तू जीजा जीजा कइले बड़ू हां अरे रुक जाई हम चला तनी रवे पाम राम नतिया चरण तला मैं अब हमरा के बेथी जन करवाबो हम जीजा सुनी का जीजा जीजा सुनी अरे दादा चल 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 चुप जा चल चल निकल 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 साला पागल है कि साढ़ू हरे हां सुना ए तारो हमरा दहिया में गर्मी में 2 मिनट में कहत नु तारा गांव में हम इज्जत करते लिया के चल ओहन कहत जीजा गाड़ी दे दी बोल बे लिया के चल साला का है कार एकदम देखो आइला घर आइला हमारा नु ये भाई नु अस्थिर से निकल जा तारा ले हमारा कोनो लगाव नहीं किया रिश्ता बा बहुत बहुत माने बढ़िया करत रहा वो अपना आप के बहुत बढ़िया बनत रहा हां जइबे नु रे का करबा मरबा का हमरा के काहे मरबा तो ना जाई हां लिया के चल लिया के लिया के चल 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 जो काहे ना जीबे पागल है कि आदमी हुए होई जो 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 चल ए जीजा रुका जो जो ना रे ना जीबे जो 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 हीरोइन बन करे या हीरो हा तू हीरोइन है जे अरे हीरोइन हा हीरो हा अच्छा हीरोइन है हैं नींद मारती है रे सुनाता जी आई जी मामा के हाला लागिन परे विदा कर दे उरले में करे खाती विदा कर रही हां
मन करता हूं कि मार के ही करूं जाई जाई हमारे बहन से भेंट करके ई का कर लगे जी बहन करे करी तो हाँ? साला को कहत नहीं कि सड़ुआना ना ता कमनी अच्छा ता कबो ना टिकेला तो भय लगे कुछ बता भय लगे? आते तो मारे लग साला अपना लंका को कौन हिसाब है रे तोरा कुछ कोइला हम तने हम कइले बनी साला कोई नहीं समाचार पूछती त हमरा सामने तोरा बहन के तनी में मार मरला तो ओसई भांग पिए लगे मारे लागल ह भांग नहीं खा पिया ले वो दूसरा चीज पी ले बा दूसरा चीज पे तो कुछ कोइला हम तबे मरले ओसई आज के बाद कह दे कि हमरा बहन की यहाँ जाए यहाँ नेवता हकारी कौन हो तो धक तोर गर्दन हम दबा दे ई काला का काला कोइला हम कहीं कहत रही हमर जहाँ मन आत्मा गवाही ना देला ता हम कहीं ना कि हम ना जिम मगर ते डंटा लगा के हमरा के तेल के विदा कोई हां आत्मा गवाही ना देवेला तब हमरो बुझात रुए कि काहे ना जात रहा तेरा पहले ही से पता रहा कुछ बात रहे तबे तू हिरत ना रह ते कुछ कहले बारे तबे ते हम कइले रे अरे हम कइले रे हां आते तो कि साला हुआ अपन लंगपन देखले बा। चलावत बा अब देखो खीस भरल बनू कि ओकरा के नंबर लहिनु कि बहुत कुछ सोच के मरती नु तो कहत तू कि साफ रखले बा तोरा बहिनिया के जनले ना ऐसे नंबर लहनी हां हमरा के नटी दब के मुआ द अब तोरे के नु मुई हम अब त नोरे से दूसरा के खीस दूसरा पे मेहरी पे लोकल के दुकान डेहर के खीस मेहरी पे उतार हां त कहां उतरी हां ले धर देले रे रसगुल्ला धर रसगुल्ला खियाओ कर ओरी माथा कतना नींद से सुतर नहीं कोड़िए को आते तो पट थप्पड़ चलावत आखिर भइल का रहला कि जब मारे लागल हटे उहो नतिया ह ना हमर बहनोइयो तो उहो बिगड़ा है एक नंबर के नतिया कहीं ना का कहला से का ना हमरा तो बुझाते नहीं कि मर्दा के बोली कि ओकरा के बोली पट कोई हितै ना त कोई जात होइसे कोई थप्पड़ चलावेला हां बेमतलब हमरा बहनियो के मारले तब नहीं खिसिया के मर्दा हमरो के मारत रुए बेकारे हो गेल हमरा भेजला के गइनी को कोनो सामान भेजो ऊपर से इहो मिट गई आइला त हमरे